Assalamu alaikum dosto, it's me here Ehsan Ali Lund, and today's our lecture is about use of to be verbs. There are three types of to be verbs. Number 1, present to be verb. Number 2, past to be verb. Number 3, future to be verb. दोस्तों अॼु असां पढ़ंदासीं यूज़ ऑफ टू बी वर्ब. यूज़ ऑफ टू बी वर्ब जा टे क़िस्म आहिनि. हिकु प्रेज़ेंट जो आहे, ॿियो पास्ट जो आहे, टियों फ्यूचर जो आहे. प्रेज़ेंट जा जेके टू बी वर्ब आहिनि उहे आहिनि इज़, एम, आर. ऐं पास्ट जा जेके टू बी वर्ब आहिनि उहे आहिनि वाज़ एंड वर. फ्यूचर जा टू बी वर्ब आहिनि शैल बी एंड विल बी. अच्छा दोस्तों, हिकु ॻाल्हि ज़हन में रखी छॾियो, टू बी वर्ब में कंहिं बि क़िस्म जो एक्शन न हूंदो आहे. टू बी वर्ब सिर्फ़ु हालत ऐं मौजूदगी ॾेखारींदो आहे, स्टेट एंड एग्ज़िस्टेंस. छा ॾेखारींदो आहे? हालत ऐं मौजूदगी ॾेखारींदो आहे. छा जो? सब्जेक्ट जो. टू बी वर्ब्स जस्ट शो द स्टेट एंड एग्ज़िस्टेंस ऑफ सब्जेक्ट. टू बी वर्ब सिर्फ़ु सब्जेक्ट जो हालत ऐं मौजूदगी ॾेखारींदो आहे. अचो हाणे असां जेको आहे वन बाय वन टू बी वर्ब जे बारे में सिखंदासीं. नंबर 1 आहे असांजो प्रेज़ेंट टू बी वर्ब. नंबर 1 छा आहे असांजो? प्रेज़ेंट टू बी वर्ब. प्रेज़ेंट टू बी वर्ब कहिड़ा आहिनि? प्रेज़ेंट टू बी वर्ब टे आहिनि, इज़, एम, आर. प्रेज़ेंट टू बी वर्ब असांजा कहिड़ा आहिनि? इज़, एम, आर. हाणे ॾिसूं असां इज़ एम आर जो यूज़ेज. हाणे इज़ एम आर कहिड़ा कहिड़ा सब्जेक्ट पाण सां खणंदा आहिनि? असांजो सभ खां पहिरियों आहे इज़, जंहिंजो माना आहे. हाणे इज़ जेको आहे ही सां लॻी सघे थो, जीअं ही इज़, शी सां शी इज़, इट सां इट इज़, अली सां अली इज़, या सिंगुलर नाउन सां असां इज़ खे इस्तेमालु कंदा आहियूं. उनखां पोइ आहे असांजो एम. एम जो मतिलबु आहे आहियां. एम जेको आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु आए सां इस्तेमालु कयो वेंदो आहे. इहा अंडरस्टूड ॻाल्हि आहे. ॿिए कंहिं ॿिए सब्जेक्ट सां या असांजो जेको आहे प्रोनाउन सां इस्तेमालु न थींदो. उनखां पोइ आहे असांजो आर. आहिनि या आहियूं. आर जी माना आहे आहिनि या आहियूं. इहो आर जेको इस्तेमालु थींदो दे सां दे आर, वी सां वी आर, यू सां यू आर, या वरी जेको आहे प्लूरल नाउन सां. हाणे ॾिसूं असां स्ट्रक्चर ऑफ प्रेज़ेंट टू बी वर्ब. हाणे प्रेज़ेंट टू बी वर्ब में सभ खां पहिरियां असां रखंदा आहियूं सब्जेक्ट प्लस रखंदा आहियूं टू बी वर्ब. हाणे टू बी वर्ब सब्जेक्ट जे मातहत आहे. सब्जेक्ट जेकॾहिं असांजो सिंगुलर आहे त इज़ रखंदासीं. सब्जेक्ट जेकॾहिं असांजो प्लूरल आहे आर रखंदासीं. जेकॾहिं सब्जेक्ट आहे त असां एम रखंदासीं. सब्जेक्ट प्लस टू बी वर्ब प्लस ऑब्जेक्ट. सभ खां पहिरियां सब्जेक्ट रखंदा आहियूं, पोइ टू बी वर्ब रखंदा आहियूं, उनखां आख़िर में असां ऑब्जेक्ट रखंदा आहियूं. असां वटि एग्ज़ाम्पल आहे ही इज़ माई फ्रेंड. ही इज़ माई फ्रेंड. हू मुंहिंजो दोस्त आहे. हाणे ॾिसो जेको आहे दोस्त छा खे ज़ाहिर करे थो? स्टेट खे ज़ाहिर करे थो, हालत खे ज़ाहिर करे थो. हाणे ॾिसो हू मुंहिंजो दोस्त आहे. हाणे दोस्त हालत आहे. जेकॾहिं मां चवां हू मुंहिंजो दुश्मन आहे, हू मुंहिंजो भाउ आहे, हू मुंहिंजो रिश्तेदार आहे. रिश्तेदार, भाउ, दुश्मन, दोस्त, इहे छा खे ज़ाहिर कंदा आहिनि? इहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हालत खे ज़ाहिर कंदा आहिनि. नंबर ॿियो जुमिलो आहे असां वटि उहे स्कूल में आहिनि. दे आर इन स्कूल. हाणे उहे स्कूल में आहिनि. हाणे इहो छा ॾेखारे थो असांखे? मौजूदगी. छा जो मौजूदगी ॾेखारे थो? स्कूल में हुजण जो मौजूदगी ॾेखारे थो. दे आर इन स्कूल. नंबर ॿियो जुमिलो आहे असद इज़ अ क्लेवर बॉय. असद हिकु होशियारु छोकिरो आहे. हाणे होशियारु छोकिरो छा आहे? असांजो हालत, स्टेट. हाणे हिते असां चई सघूं था असद हिकु शरारती छोकिरो आहे. असद हिकु सुस्त छोकिरो आहे. हाणे सुस्त, शरारती या होशियारु, इहे असांजे हालत यानी स्टेट खे ज़ाहिर कंदा आहिनि. चौथों नंबर जुमिलो आहे मां ऑफिस में आहियां. आई एम इन द ऑफिस. हाणे इहो जुमिलो असांजो छा खे ज़ाहिर करे थो? मौजूदगी खे ज़ाहिर करे थो. हाणे ॾिसो इन चइनी जुमिलनि में कंहिं बि क़िस्म जो एक्शन न आहे. एक्शन न आहे मतिलबु इन में मेन वर्ब यानी वर्ब न आहे. वर्ब न आहे त एक्शन न आहे. जेकॾहिं वर्ब खां अलावा असां जुमिलो कीअं ठाहींदासीं, इहा सोचण जहिड़ी ॻाल्हि आहे. लेकिन हिते असांजो कमु न आहे. हिते असां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हालत ऐं मौजूदगी, स्टेट या एग्ज़िस्टेंस शो कंदा आहियूं. हाणे असां पढ़ंदासीं स्ट्रक्चर ऑफ नेगेटिव सेंटेंस. स्ट्रक्चर ऑफ नेगेटिव सेंटेंस. स्ट्रक्चर ऑफ नेगेटिव सेंटेंस में असांजो अचे थो सब्जेक्ट प्लस टू बी वर्ब प्लस नॉट प्लस ऑब्जेक्ट. मिसाल तौरु असां वटि जुमिलो आहे हू मुंहिंजो दोस्त न आहे. हू मुंहिंजो दोस्त न आहे. जंहिं जुमिले में नॉट अचे उहो असांजो नेगेटिव सेंटेंस थींदो. इंग्लिश में थींदो ही इज़ नॉट माई फ्रेंड. हाणे ॾिसो जेको आहे
इज़ जेको टू बी वर्ब आहे उन सां गॾु छा लॻो आहे नॉट। हाणे इज़ ईंदो त इज़ नॉट, एम ईंदो त एम नॉट, आर ईंदो त आर नॉट। इन जुमिले में इज़ आहे त असां छा कयो आहे इज़ सां नॉट जो इज़ाफ़ो कयो आहे, ही इज़ नॉट माई फ्रेंड। ॿियो नंबर जुमिलो आहे उहे स्कूल में न आहिनि, उहे स्कूल में न आहिनि, दे आर नॉट इन स्कूल। हाणे आर यूज़ थियल आहे, छा इस्तेमालु कयो असां नॉट, दे आर नॉट इन स्कूल, उहे स्कूल में न आहिनि। हाणे असां पढ़ंदासीं स्ट्रक्चर ऑफ इंट्रोगेटिव सेंटेंस। हाणे स्ट्रक्चर ऑफ इंट्रोगेटिव सेंटेंस में छा आहे, टू बी वर्ब प्लस सब्जेक्ट प्लस ऑब्जेक्ट, एंड ऑफ द सेंटेंस वी विल पुट क्वेश्चन मार्क। टू बी वर्ब आहे प्लस सब्जेक्ट आहे प्लस ऑब्जेक्ट आहे, आख़िर में असां छा कंदा आहियूं सवालिया निशानी रखंदा आहियूं। लेट सपोज छा हू मुंहिंजो दोस्त आहे, इज़ ही माई फ्रेंड। हाणे असां सवालिया जुमिले में छा कंदा आहियूं टू बी वर्ब खे जुमिले जे शुरू में वठी ईंदा आहियूं। हाणे पहिरें जुमिले में असांजो छा आहे इज़ लॻे थो किथे जुमिले जे शुरू में, इज़ ही माई फ्रेंड, छा हू मुंहिंजो दोस्त आहे। छा उहे स्कूल में आहिनि, आर दे इन स्कूल, छा उहे स्कूल में आहिनि। उनखां पोइ पढ़ंदासीं असां स्ट्रक्चर ऑफ नेगेटिव एंड इंट्रोगेटिव सेंटेंस। टू बी वर्ब प्लस सब्जेक्ट प्लस नॉट प्लस ऑब्जेक्ट। ॾिसो हाणे छा हू मुंहिंजो दोस्त न आहे, इज़ ही नॉट माई फ्रेंड, छा उहे स्कूल में न आहिनि, आर दे नॉट इन स्कूल, छा उहे स्कूल में न आहिनि। आख़िरी में हिकिड़ो जुमिलो आहे असां वटि, उनखे चइनी क़िस्मनि में असां चेंज कंदासीं। मां उस्ताद आहियां, आई एम अ टीचर, मां उस्ताद न आहियां, आई एम नॉट अ टीचर, छा मां उस्ताद आहियां, एम आई अ टीचर, छा मां उस्ताद न आहियां, एम आई नॉट अ टीचर। अहिड़े तरीक़े सां असां जुमिलनि खे टू बी वर्ब में चेंज कंदा आहियूं, छा में सवालिया में बि, नेगेटिव में बि, इंट्रोगेटिव एंड नेगेटिव टिनी में। इहो असांजो हुयो प्रेज़ेंट टू बी वर्ब, ऐं नेक्स्ट लेक्चर खणी असां हाज़िर थींदासीं तव्हां सां गॾु पास्ट टू बी वर्ब जो।